आमगे गांवांनी सायबीण चलता न्ही, पूण हांवें नोट केला हे शेजऱ्यागे 50 लोक, दुसरे शेजऱ्यागे 100 लोक, तिसरे शेजऱ्यागे 30 लोक. आतां म्हाका एक सोजमना, लोक सायबिणी मोगान वयताय वो शेजऱ्या मोगान वयताय. तो शेजारी गरीब म्हणून तेगे कोडी चणे मेळत म्हणून वयताय, वो दुसरे शेजारी गिरेस्त म्हूण तेगे पुलाव सोरपातेल मेळटा म्हूण वयताय. हे गरीब शेजऱ्यागे सकयल मांद्रेर बसूं पडटा म्हणून वचनाय आमी, वो जो गिरेस्त आहा तेगे सोफाचेर बसूं मेळटा म्हूण वयताय आमी. सायबिणी मोगान वयताय? कोणा मोगान वयताय तुमी? सायबीण वयताय म्हूण वयताय, पूण आवयशी आपण तेका उलयना, आनी तेंगे वचना सायबिणी. तो आमगे सायबिणी येवं ना म्हूण हांव तेंगे सायबिणी वचना. सायबिणी मोग कोत म्हूण वयताय, वो त्या शेजऱ्याको उलयना, आपूण कित्याक वचों तेगे सायबिणीको. तो काय आमगे सायबिणी येवं ना, हांव कित्याक तेंगे वचों. शी तेंगे देरां फुडल्यानल्यान तेंगे घरां वचों पडटा, आपूण कित्याक वचों. एशें कोन्न म्हणून लोक डिफरंशिएट कोताय. आमगे तेंय आहा, हांव आनी ल्हान आसतना म्हाका चोणे खावचे येताले. आतां कोण चोणे दिताय तरी तुमी चोणे दिताय सायबिणीचे. ते सायबिणीचे चोणे फकत सायबिणीकूच दिवपा जाय. आतां कितें पॅटीसां, आवय कितें पुलाव आनी कितें सामोसा, चिकन रोल आनी फेमस केक. ओके केक म्हणटा एक सोजमो जाता. इतली व्हडली सामक्यो हायफाय वस्तू कित्याक दिवपा जायो. तुका घडटा थोड्यांक घडना. तेंक बावड्या मागीर आपल्याको जे सेवींग दवरलो आहाय, जे आनी कित्याक लागून दवरलो आहाय ते पासून तुमकां लोकां इम्प्रेस करूं जाय म्हणटा पयशे काडून ती बावडी मागीर सायबिणी वस्तू हाडटाय. आवय तेणें हें दिलां, आवय तेणें तें दिलां, आपूण व्हडली बरी वस्तू दितलें, आपूण हें दितलें. बरें जालें फादरान कायदो काडलो, एकू वस्तू दिवपाचो नाल्यार मुनी माय. बरें जालें फादरान कायदो काडून एकू वस्तू दिवपाचो. आमगे गांवां फकत एकू वस्तू दी म्हूण सांगल्या फादरान. ना जाल्यारू आवय एक टिफीन आनी म्हूण रेडी कोताय. तितू सोरपातेल, पुलाव आनी चिकन आनी तेजे बारबू केक आनी दिताय, चोणे दिताय, आख्खें सामकें फूल बफे. कित्याक कोताय? ते भायर गोरिबां कडेन चोणे पासून दिवपा तेंको जायना एक एक पाटी. तूं मागीर तेश करून न्हू आपल्यागे स्टँडर्ड्स वयर आहाय आनी दुसऱ्यांगे सकयल आहा म्हणून दाखोवन दिताय. तेका सायबीण हाडनाय तुमी सायबीण हाडनाय, तुमी फकत वर फोडटाय. सायबिणी मोगान कोनाय तुमी, फकत सामान दिवपा कोताय, दाखोवचें आपल्यागे स्टँडर्ड केशें आहा आनी तुमगे स्टँडर्ड केशें आहा ती.